केपटाउन में काले अंडा के फंडा समझेला के बाद भारतीय टीम आज टेस्ट मैच 7 विकेट से जीत लेलस। आ टेस्ट मैच का हो गई राहुल जी? खत्म। आई टेस्ट मैच के साथ डीन एलगर के कैरियर का राहुल जी तनिक बेर और बता दी तो। खत्म। प्रणाम, राम राम, जय हिंद, जय भोजपुरी। एगो कहावत बा कि बेइज्जती तबे बढ़िया लागेला जब दूसरा के होला। अब भारत और साउथ अफ्रीका बीच केपटाउन में जौन टेस्ट भइल ह ओमे ई बेइज्जती जे बा पल पल पाला बदलते रहल। लंच से पहले लागल कि साउथ अफ्रीका के बेइज्जती हो गइल बा, तो भारतीय टीम चाय के बाद 11 गेंद में बिना कोनो रन जोड़ ले 6 विकेट गंवा के 153 रन पर 4 विकेट से 153 पर ही ऑल आउट होके अपन बेइज्जती करा लेलस। भारत के 11 गो बल्लेबाज लोग में से 7 आदमी अंडा के योगदान कैलस, जेमे मुकेश कुमार अंडा पर नाबाद रहले। भैया लोग, ठंडा के दिन बा, अंडा खाई जाला, लेकिन एके बेर हेतना अंडा खाई जाई अपचे हो जाई। वैसे में खाली बल्लेबाज लोग के दोष नहीं है। केपटाउन के पिच जे बा हमेशा बल्लेबाज लोग ला कब्रगाह साबित भइल बाटे। टेस्ट क्रिकेट में कुल 56 गो न्यूनतम स्कोर में से केपटाउन के जिम्मे अकेले 7 गो स्कोर आइल बा। तब के मामला में तो ई टेस्ट सारा रिकॉर्ड तोड़ देले बा। ऐसे पहले 1932 में ऑस्ट्रेलिया साउथ अफ्रीका के मेलबोर्न पर टेस्ट क्रिकेट मैच भई रहे, जहां पर 656 बॉल में परिणाम निकल रहे। तो उहे ई मैच में दोनों टीम के चारों पारी मिला के कुल 464 रन के स्कोर बनल, जौन की सबसे न्यूनतम स्कोर बनल बाटे। आई टेस्ट मैच के परिणाम मात्र 4.5 सत्र में आ गइल बा, जौन की सबसे न्यूनतम बा। वैसे भारत और साउथ अफ्रीका के ई दोनों टेस्ट मिलाकर के भी 5 दिन के खेल नहीं के हो सकल। खैर, बात कही मैच के, तो टॉस जीत के पहले बल्लेबाजी करे के फैसला साउथ अफ्रीका के भारी पड़ गई। मोहम्मद सिराज के आंधी ऐसे चलल कि 1932 के बाद साउथ अफ्रीका टेस्ट क्रिकेट में 23.2 ओवर में अपन न्यूनतम स्कोर 55 पर पेविलियन डिलीवर होकर पिज्जा बॉय के डिलीवरी टाइम के भी पीछे छोड़ देहलस। पहला दिन लंच से चाय तक भारतीय टीम 111 रन पर 4 विकेट के स्कोर के साथ बढ़िया लीड के पोजीशन में रहे, मगर चाय के बाद 153 रन पर 4 विकेट से 153 रन पर 10 विकेट गंवा के बैकफुट पर आ गई। ऐसे लागल कि चाय में जमाल गोटा मिला के पिला देहल बाटे। मात्र 11 गेंद में बिना कोनो रन जोड़ ले 6 विकेट गंवा के भारतीय टीम पेविलियन में बैठ गई। ई देखला के बाद आंख पर भरोसा ना होत रहे कि ये का हो गइल बा। ए तरह साउथ अफ्रीका टीम के पहला ही दिन दोबारा बल्लेबाजी करे के पड़ल, जेमे 62 रन पर 3 विकेट के स्कोर के साथ मैच में वापसी करे के प्रयास कैल। फिर शुरू भइल दूसरा दिन के खेल। खेल शुरू होते ही बुमराह के रौद्र रूप के दर्शन साउथ अफ्रीका के बल्लेबाज लोग कर ले हल। तो भाला होके मार्करम के जे वनडे अंदाज में खेलते हुए 103 गेंद में 106 रन बना के साउथ अफ्रीका के पारी के हार टाल ले। तो बाकी सारा बल्लेबाज लोग तो बुझात रहे कि काल भारतीय टीम के साथ साथ यो जमाल गोटा पी ले बा। ना पिच पर आवत देरी लागत रहे, ना पेविलियन जात देरी लागत रहे। मार्करम के पारी के अंदाजा ई बात से लगाई कि साउथ अफ्रीका के टीम के कुल स्कोर 176 रन रहे, जेमे 106 रन अकेले मार्करम बनैले रहे। ए तरह साउथ अफ्रीका की टीम भारत से 79 रन के लीड लेलस। लक्ष्य ला जरूरी 80 रन भारतीय टीम मात्र 12 ओवर में पूरा करके केपटाउन में टेस्ट मैच जीते वाला पहला एशियाई टीम बन गई। ए तरह से 7 विकेट से टेस्ट मैच जीत के भारतीय टीम टेस्ट श्रृंखला बराबरी पर करे में सफल हो गई। सिराज के पहला पारी में गर्दा उड़ा देवेला गेंदबाजी के वजह से मैन ऑफ द मैच का पुरस्कार दिया। तो जसप्रीत बुमराह आई टेस्ट मैच के साथ अपन आखिरी अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैच खेले वाला साउथ अफ्रीका के कप्तान डीन एलगर के मैन ऑफ द सीरीज के पुरस्कार दिया। कैसा लगल रहा इनके भोजपुरी के अंदाज में ई वीडियो? अगर अच्छा लगल हो तो लाइक या शेयर जरूर करें। चैनल पर पहला बार आइल बनी तो सब्सक्राइब के आशीर्वाद भी जरूर दे। हम भारतीय टीम के अगला मिशन घरेलू मैदान पर अफगानिस्तान के खिलाफ T20 श्रृंखला बा। इस श्रृंखला में ई देखे वाला बात हुई कि भारतीय टीम के कप्तानी के करताटे। काहे कि इस श्रृंखला से हमनी के अंदाजा लग जाए कि T20 वर्ल्ड कप में भारतीय टीम के कप्तानी के करी। हाजिर होके हम उस मैच के हालचाल बवाल के साथ कमाल लेकर के। तब तक सब लोग खुश रही, मस्त रही, स्वस्थ रही। जय हिंद, जय भोजपुरी।